બ્લોગને સ્ટાર્ટ કરવા ઘણા ઘરમાં દેખામી শুনিনা মজা চললো না খরা বহুত দেলানো নি বহুত খরা আমার দার তো ছিড়ি গলা কপড়া শুকাবার দার নেই গে ইনি শুকাই দেব কপড়া তার তো ছিড়ি গলা तार पूरा अंदर के चिड़ी जाइए तारो लोगा मा तार न्यो न्यो ખોરા બહુ થયેલાનો નહીં હુઆ ખોરાક એટલી વેલું એટલી ખોરાક એના કરી કપડા સુખી દીજે દેખો ફ્રેન્ડ્સ મને પારા મને ઉડી ગલે ચાલો ફ્રેન્ડ્સ મને આજે મછલી રાંધવા મછલી ઝોલ મછલી હલ્દી નૂન મસલા કરી દે દીજે ગુલાઈ દમા આવું માથો છાની દમા ચાલો फिर ઘરમાં સમુદ્ર ગુલાઈ દમા મછલી મછલી ચાલો ચાલો તેલ ગરમ હેલાનો ફ્રેન્ડ્સ મને છાની દમા ચાલો ફ્રેન્ડ્સ મને માછો કે ઉડે દમા ચાલો ફ્રેન્ડ્સ મને મછલી મછલી અલગે દમા મછલી મટન થી ગો માଂસ દઉં મહિને ସେଥିଲାଗି ଆମେ ମଟନ୍ ନାଇଁ ଖାଇବାର୍ ଫ୍ରେଣ୍ଡ୍ସ ମାନେ ଏଇଟା ମଟନ୍ ଟିକେ ଭଏଡ୍ କରୁଛୁ ଆମେ ମଟନ୍ ନାଇଁ ଖାଇବାର୍ ଡର ଲାଗୁଛି ମଟନ୍ ଦଉଛୁ ବୋଲୁଛନ୍ ଆର୍ ଗୋ ମାଂସ ଦେଇ ଦଉଛନ୍ କିଏ ଖାଇବା ଏନ୍ତା ବୁଆ ମଟନ୍ ନାଇଁ ଖାଇଲେ ଗଲା ସେଥିଲାଗି ଆମେ ମଛଲି ଖାଉଛୁ मछली चिकेन खाऊँ अदा लहसुन पेस्ट दे दीजिए फ्रेंड्स मैंने हल्दी नून मसाला दे दीजिए हल्दी घाटी दमा घाटी दमा पानी दे दमा फुटू फुटू कर दमा पानी फुटी सारे आमे मछली के मकई दमा फुटी गला जालो मकई दमा मछली
मुंडो दौं जे ने मुंडो रे निकेले नहीं नो मछली खाली मुंडे मोर वीडियो भल लगे लाइक शेयर और सब्सक्राइब कर में नुआ मुंगना थिने बेल आइकन प्रेस करी देबे। मसला dikit pokoknya nama dikit lunak pokoknya nama rada nusare lunak देखो फ्रेंड्स माने माछ ही गला रेडी आपण माने भी खाई आसु केनता आनी जे कहबे फ्रेंड्स कमेंट रे पूरा कलरफुल जे माछ चलो भात और माछ करी खाई दमा। देखो फ्रेंड्स माने केनता खरा ये बाहर बहुत खरा।